प्रथम जनम में बम्हनी रिहिस, बम्हनी। कइसे? जात के ब्राह्मणी अउ बाम्हन रिहिस ते हा वेद पुराण नी जाने, कथा भागवत नी पढ़े, त कइसे रिहिसे? नंबर 1 के जुआरी शराबी। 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 नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गा। त रात दिन मद मउहा पी के आय, अउ बम्हनीन ल गरू गाय सही मारे गा। हव, बम्हनीन कहाय, बाम्हन घर जनम धरे हों महाराज। कथा भागवत पढ़ते, वेद पुराण, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। लान भोजन कहाय, ये तो पी के आय रहय अजरहा। रात दिन मद मउहा पियई, गरू गाय सही मारे, मार में दरर गे बम्हनीन ह गा। हाँ, कइसे? परोसिन मन केहे लग गे आके एक दिन, बम्हनीन दई, ते ए अजरहा सन झर रबो, एको दिन तोर मार में तोर प्राण निकल जाही, ते मइके चल देते। बम्हनीन कथे, नी जांव बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। यहाँ वो रात दिन मारत हे गरू गाय सही न, ओला देवता कहाथे। कइसे? उसने किहिस तहान एक झन घुसिया गे अउ माता राम के गे रहय ते। इही ल समझाबे त हमन ला समझाथे या। कइसे? रात दिन मारत ते देवता हे। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव का। कई प्रकार के गोठियइया हे। कइसे? का मारे खाए बर आए हन ओकर? अय उसने नी गोठियाय बहिनी, पति ही देवता हे या, त ते मार खा वो, रेहे रा। चलो या, किहिन चलते चलिन। सांझ के फेर एक बाम्हन, ओकर तो आदत रहय। त लोट पिए हे, धोती चिरा गे हे, माड़ी कात ले। एती, है नी, कोहनी कात ले बंगाली चिरा हे, अउ दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे। वो रसा सन वो चुचवात हे। कइसे? अउ नखरा बतात आइस, आइस तहन दरवाजा ल खटखटात, "खोल दरवाजा, मर गई क्या?" या, खोलिस गा? हाँ, बाम्हन घर जनम धरे, तड़ातड़ दे दे ओला, हमको वेद पुराण के बात मत सुनाना, लान भोजन। हव, ये भात खाय, वो मार खाय, अउ मार खाही ते अउ भात खाही वो। वो तो मार खा डारे हे बिचारी। त गा, बम्हनीन ल एक दिन दूसरा माता राम कथे, बम्हन दई, तोला मइके चल दे कथन ते जास नहीं, एला छोड़ दे कथन ते छोड़स नहीं। एक काम करते, कइसे? जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे, भटिया जात। कइसे? हव। अब भटिया जात के डोकरी रथे, वो दवई देथे, दवई। अई का दवई हे बहिनी? तोर घर वाला ल खवाबे नी, त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अई सही कथस बहिनी? कथे, हव। कते कर रथे? पड़की भांट करा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो होत बिहनिया ब्रह्मनीन माता वो भटनीन डोकरी ल खोजे ल चले जात। त गा, है नी? ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटनीन डोकरी कर पहुंचे लग गे। हन दाई, आया माता दाई आया। कइसे आया? का बतांव दाई, रात दिन मोला गरू गाय सही मारथे वो, मोर पति हा। अउ तोर कर बताइस हे दवई मिलथे कहिके आय हंव। बेटी, त मार में दरर गे तब आत हस या। एको दुर्रा पट देती तहन आ जाते बहिनी। ए ले, ले, ए पाउडर लेके जा। त कइसे करूं? एला भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे। बम्हनीन कथे, अई मोर घर वाला ल पशु बना डारे दाई। बेटी, बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे? वेद पुराण में का लिख दे? अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, ये पाउडर ल खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही अउ प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, लानिस पाउडर अउ सुंदर भोजन बनाए लगे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, अउ सब्बो म डार दिस पाउडर, एको ठन ल चांटबे कहिके। वो तो मार में अल्लर हो गे रहय बिचारी। अब देखत हे पति आही कहिके, फेर आइस गा आधा रात के उसने, "खोल दरवाजा, मर गई क्या?" खोलिस दरवाजा, महाराज, रात दिन पी के तड़ातड़ दे दी। हमको वेद पुराण के बात मत सुनाना, बमनिन कथे आजेच भर मान ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लान भोजन किस, वो तो ताकत रहय दादा, जइसे भोजन ल दिस हे, अउ सही म गा अइसे प्रभाव ओकर, जइसे भोजन ल पइस हे, जीवन में नी गोठिया रहय, तइसने गोठियात हे पत्नी संग। हाँ, ब्राह्मणी कथे, "अई, असर करत हे, तइसे लागथे दई," कहात हे। ये तो कभू उसने नी गोठियाय, खाली मारथे, अउ आज कइसे मीठ मीठ गोठियात हे, ए दे। प्रेम तो होगे, पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन वो दवाई ल खाए ले बाम्हन ल का होगे? ओकर पेट में होगे जी घाव। ओकर पेट में होगे जी घाव। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाम्हन के पेट पीरा उमड़ गे, रात भर ये दई ये ददा कहात हे। वो बमनिन कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, भले एकर मार में मैं मर जतेंव, लेकिन मोर हिरक पीरा नी सहा," कहात हे। बिहनिया जाग के लगे, "का दवाई दे बहिनी, हई मोर घर वाला रात भर सुते नहीं, ये दई ये ददा।" आई त ये दई ये ददा कती तहन आ जाते बहिनी, "ये ले, ले पाउडर लेके जा, ये ला खवाबे तहन बने हो जाही।" दवाई लानिस खवाइस, बने होगे, पति अउ पत्नी सुंदर जीवन बिताइन। जनम धरे ते त मरहीच का, अब मरिस त धर्मराज कर खड़े होगे कटघेरा में। धर्मराज कथे, "रे चित्रगुप्त।" "काय महाराज?" "ए बम्हनिन का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" "कइसे?" "घर वाला से प्रेम चाहे बर पाउडर खवाए हे," किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पाउडर खवाइस ते में पति ल पीरा होगे, ये दे। तब तो धर्मराज कहे लगे, "एक काम कर, एला गिरगिट योनि में डाल दव, जीवन भर पानी मत पिए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर पानी मत पिए। वो दिन ले टेटका मन पानी वानी नहीं पिए। कतको प्यास लागे, दीप रूख में चघथे, अउ पड़ाक ले उहां ले गिरही तहन ओकर प्यास बुझा जाथे। टेटका ल पानी पियत देखे हे? वो दीप रूख में जही, उहां ले पड़ाक ले गिरही नी, ओकर प्यास बुझा गे। काली तहू मन उसने करहू तो, प्यास लागही त। मैं छत ले कूदत हों, प्यास लागत हे कहे। तो प्यास नी बुझाय, तिही बुझा जाबे दादा। सब ल भगवान अलग-अलग शक्ति दे हे। कइसे? सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन, हमन मन के दू ठन नी बनई जीभ कथों मैं। एके ठन जीभ हे त खवई के मारे चांटे सही करत हन। अउ दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस। सांप के दू ठन जीभ, अउ द्रव्य पदार्थ गिरथे ना, तेल चांट के सकेल देथे वो सांप ह। हमन सकेले ल सकबो? अउ कोई चाय चला दे हा, अउ चाय उलन गे, ठोंका लगी त, तब उलन गे, अरे चाय उलन गे वो, अउ नान कथा, कथन नी, धुन कथो का तुमन चांट लेना, वो काला बनात हव। त हंस के चोंच में पावर हे, दूध अउ पानी ल मिला दे, अउ हंस अपन थोथना ल बोरही नी, त अबका दूधे दूध ल पीही, जतका मिलावट पानी तेला अलगा दिही। कइसे? अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो दूध अउ पानी ल? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आथमी के थोथना ल साल भर बोर दे रह, वो मर जही, फेर अलग करे नी सके वो। अलग करे सकबे का? अलग-अलग सब ला पावर दे हे भगवान हर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही गिरगिट हे, हाँ, गिरगिट योनि में डाल दा। इही गिरगिट किहिस नी, प्रभु, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस हे गा। त एक काम करो, सब साधु मन अपन-अपन तपस्या के पुण्य ल दो, अउ आज एला मुक्ति दे देबोन किहिस। ये जनम मरन के चकलस ले छूट जाए। महात्मा हे ना, सब महात्मा मन बइठ गे। एक झन महात्मा कथे, हम एक महीना के पुण्य ल देबो अपन। एक झन कथे 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कहा 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहा 1 दिन, एक झन महात्मा कथे हम एक जुआर के सकबो। अरे कतको जुआन होय दे तो, त गिरगिट के पाप ह कम होगे अउ पुण्य जादा होगे। अब कते दिन हे, ओला मुक्ति देबो कहत रहे ते ह। पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट ला पत्ता म राख दीन अउ सब साधु एक भांवर बइठे हे अउ भगवान ला आराधना करत हे, महाराज, एला मुक्ति प्रदान कर दव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भगवान मुक्ति दे दो कहत रहय, पुत्रदा एकादशी के दिन हे जी, कृपा कर दिस भगवान नारायण, वो गिरगिट ला मुक्ति नी देके ओला का बना दिस? एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राज दुलारी। जोरदार कन्या बना दिस। कन्या बनाइस तब महात्मा मन कथे, येला मुक्ति देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, अब एकर कोन पालन पोषण करही? अइसे किहिस तब महात्मा कथे, तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर व्यवस्था करे। हाँ, त एकर नाम का रखबो महाराज? महात्मा कथे, देखो, अरे किसी जननी न जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी से बख्श दो। इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने बानी से बख्श दो। जनम तेरा पातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा पातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसी जननी ने जनी न इसे, मंत्र रुद्र पैदा हुई। कोनो माता गर्भ से जनम नी ले हे, ये मंत्र रुद्र पैदा हो हे, एकर सेती ये कन्या के नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ये दे, कन्या ल गौ माता गोरस पिया के आठे पाठे बढ़ात हे, साधु मन के बेटी जी। हाँ, आठे पाठे बाढ़िस, होस संभालिस नी, त साधु मन बर फूल लान के दे दे, हवन करे बर लकड़ी लान दे। अइसने करते करते सज्ञान अवस्था होय लग गे। 16 बरस के होगे माता मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पंच कन्या म गिनती हे मंदोदरी हे, ओकर असन सुंदर कन्या नइ रिहिस, अब्बड़ सुंदर। ऋषि कुमारी हे ना ये। अब बेटी बरोबर हे ता 16 साल के उमर होगे त एक दिन साधु मन के कपड़ा कांचे ल गे रहा, बेटी हे, हे नी? कपड़ा कांचत रहा त एक ठन कपड़ा म लग गे रहा दाग। अई, ये दाग ह नी छूटही, साधु मन गारी दिही दई, कहिके ओला दांत में चाब दिस। अल्हड़ कन्या का जाने, दांत में चाबिस ना, त वो दाग लगे रहा, तेकर शक्ति ह गर्भ म प्रवास होगे। ओ कपड़ा म दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा धब्बा लगा भारी, धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा। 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 काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शरीर के शक्ति गर्भ प्रवास होगे, माता मंदोदरी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अल्हड़ कन्या का जाने, अउ साधु मन घलो का जाने। अब बेटी के जवानी अवस्था आथे, सुंदरता बढ़त हे कहाथे, अउ गर्भवती होगे माता मंदोदरी। एक दिन पुष्प टोरे बर वाटिका म गे रहय गा, अउ फूल टोरथे, त शीतल मंद सुगंध हवा चलत रहय। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में, कइसे? अब यहू मन कहाथे, ए हवा मोला ठंडा लागथे। कइसे करबे? अइसने तो चलत हे दिन भर। कूलर हे तिकर मन के भाग ह लहरात, उच कर बइठे हे ओ। हे नी, अउ नइ हे ते मन अइसे, अइसे करत बिचारी मन। त हवा कतका जरूरत हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये फूल टोरत रहय, ओतकी जुवार वो दोकहा रावण आत रहय, फेर ये तो चोट्टा च हे, ये घूमत रहय उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्ग म आथे, अब आत आत वो मंदोदरी ल देख डारिस ददा। अरे, ये कन्या अति सुंदरी हे, अगर लंका चली जाय तो मोर लंका शोभायमान हो जाय। देखे, के ठन केस होगे आजेच। एके दिन में कई ठन केस रावण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या बर उतर गे, अउ फूल टोरत रहय, तेला टाप ले धरिस, अउ टाप ले धर के चढ़ा दिस। अला ला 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 ला। छोड़, छोड़ कथे। अब गा छोड़े छोड़ थोरे किस होही गा। कइसे? अउ कई ठन किस होही, एकर नी बने उसने। हव, माता मन के पहिली बंदन हे, तोर मुर्दा रेंगे कथे। से, अउ तुही मन फोरथो एला, हमन, हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके, हे नी? वो मुंह बाजत देरी, ददा फूटत देरी नइ हे, रट रट ले फोरथे तो मुड़ रेंगे कहिके। अउ उसने किही तान जान डारे कर बंदना होगे कहिके। अउ वो पार ते कान ल बोज अउ भाग। दू झन कहीं माईलोगन झगरा होइस, ते प्रधानमंत्री के नी सुने वो। वो तोर काला सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हमर गांव डहार कहत भई, अब इहां झगरा च नी होय ने गा, हमर गांव डहार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। छोड़, छोड़ कथे, अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। अइसे करत हे रावण, घबराती क्यों है, मेरा सोन का परकोटा है कहिके लेगत रहय। कन्या छोड़, छोड़ कहिके रोवत हे, अउ लेगत रहय त कति डहार ले लेगिस? पंपापुर डहार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे ददा? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। ए ढोलक के बढ़ा ओती टेका। कीर्तन ह तबला म बलम नी जमे आई, ओला बने बढ़ा के रखे यार। कोन कम करे ल कथे? मोर हिसाब से चल भैया, तोर हिसाब से मत चल। मोला सुहाही तब तो। गाने बजाने वाला मैं हर, मोला कम लागही तब कइसे समझ हे? दूसरा कलाकार मन ह तो अपन हिसाब से मत करो न रे, हमर हिसाब से चलाओ। खोलवाओ ले, खोल। वो दनादन रथे त मोला बने लाग। की कहाँ मोला नी सुहाय, मैं बता देथंव। बाजा अउ बजनी का फोकट थोरे। बइठ गे मंच में तो ढोलक फूटे, पेटी टूटे, मोर उसने बूता हे। देखत हस नी, घेरी बेरी पोंछत हन तेला। अउ दूसरा गाथे ते मन तो पसीना नी छूटे ओला। फेर कोन जनी कइसे गाथे। अब जब तक मोला पसीना नी छूटही नी, मोला गाय जसन नी लागे। ता ओटक सेफली खोत ले चिल्लाथों तब बने लागथे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। वो बक्सा करहा त तोला लागत हे उसने, हमला त नी सुनाय। तो घुचा देथस, गड़बड़ होथे बाज। एक कनी गड़बड़ होही त पिछुआ जाथे। बाजा कटथे, समझे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। आज भज ले। एला बने रटा रट देव, तुमन देख के मन जुड़ा जात। ये तबला वाला अइसे करे रथे। तुमन जुड़ाहू तो कर जुड़ात का देरी। हाथ ऊपर सब झन, भाई, दू दू तीन तीन जुआर ले खवात हो, अउ वो नी पचही त का मतलब? ता हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। झन बो पाप के बिरवा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हे संगी, हरि भजन ला। ये दिल देखना वो अइसे। एला रटा रट देव, एको कनी हाथ ह झलोक बने पवित्र होय। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल हरण करके रावण लेगत हे, बाली देख डारिस कथे, अरे, ये कन्या हरण करके ले जा रहा है। मारिस उछांग अउ वो बेंदरा हे गा, वो पुष्पक यान में चघ गे। अब मंदोदरी के एक डहर के डेना ल वो धर डारिस, टाप ले। रावण ल कथे, "ए, खबरदार, ये कन्या ल छोड़ दे।" रावण कहे लगे, "ए बेंदरा, मोर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं। बाली कथे, "आ, ते कहात होबे, अलवा जलवा बेंदरा होही," कहिके। कइसे केहे? मोर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा। कइसे? रावण ल कहे लग गे बाली हा, ते कहात होबे पुछी ल धरत ले फेंक दूहूं कहिके, पुछी ल धरत ले देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी नी, तेल जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का समझ गे? बाली घलोक ढीठ हे दादा, अतुल बल बाली, अतुल बल रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली के बीरता ल देख के रावण कथे, "अरे, बेंदरा बड़ा ढीठ हे।" टाप ले हाथ ल मंदोदरी के पकड़ लिस बाली ह। "छोड़ दे कन्या," हुप कहिके एती रे, अला लला कहिके एती रे, बीच में छोकरी रहय ते कथे, "अई, अई," कथे, "अउ का अई, अई?" झगरा होथे हजार हम। छोकरी, रावण अउ बाली, अब एक घांव दोनों झन संघरा तीर दीन गा, अउ संघरा तीरिस नी, ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अब एक एक डहर के डेना ल धर के तीर दीन, ठाड़ चिरा गे, वो गर्भवती रहय ते गर्भ घलोक बंट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ठाड़ चिरही ते बांचही वो, मर्डर कर दीन हे दोनों झन मन मिल के। बाली कहत, "हत तोरे 10 मुड़िया, ते नी आय रहिते त कन्या ल मैं लेगतेंव।" रावण कहत, "हत तोरे बेंदरा, ते नी आते ते कन्या ल मैं लेगतेंव।" अउ दोनों झन मर्डर कर दीन अजरहा मन। अब आधा चानी ल थोरे लेगबे, छोड़ दीन उही करा। ये पंपापुर भाग गे, वो लंका चल दिस। कइसे? मर्डर करिस ते थोरे रहे रही वो, हे नी? हाँ। कन्या मरे परे, साधु मन कथे, "अरे, बेटी कइसे नी आत हे?" पता लगाइन, देखथे त कन्या मरे परे हे। बघवा चितवा हटक दिस तइसे लागथे गुरुजी। त बघवा चितवा एको कनी खखोलतिस, ये तो ठाड़ चिरा हे। महात्मा आंखी मूंद के देखिस नी, तब तो सब ल देख डारिस, रावण अउ बाली विवाद होइन। अउ दोनों झन एक कन्या ल चीर दीन। अगर एला जोड़त हंव, त रावण अउ बाली फेर विवाद होही, तब एला दू झन कन्या बना देत हंव किहिस। कमंडल ले जल निकालिस अउ छींच दिस दादा, डबल रोल, दू झन कन्या बन गे। एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम महाराज। तब महाराज कथे, देखव, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के छोकरी ल ठाड़ चीर दीन। त एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन के नाम तारा होगे, एक झन के नाम मंदोदरी, अउ दोनों गर्भवती हे, गर्भ बंट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करा? हे नी? हाँ, अब ये कन्या मन ला हमर कर नी राखन जी, हमन साधु महात्मा आन, जगह जगह भजन पूजन में जाबो, ये कन्या ल कहाँ घुमात रहबो? त कोन ला देन? एक काम करो, कोई राजा ल दे देव एला। त ओ समय में जंगल में राज कोन करत रहय? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा हे। हाँ, ये बिल्डिंग बनाथे त इसने वहू ठेकेदार हे मैदानव। अब ददा काम ल त बेटा उठाबे करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैदानव के राज में चले लग गे, हे नी? संत मन ला देखिस त मैदानव स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आय हे? कहे लग गे, "हाँ, मोर दू झन बेटी हे, तारा अउ मंदोदरी, अउ तारा अउ मंदोदरी ला आप ला सौंपे बर आय हंव।" कथे, "अहो भाग्य महाराज, मोर घर में लक्ष्मी का आगमन हो हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का। अब तुहरे भजन हे वो। अब 16 सिंगार ल तुही मन करथो तो हमन करथन। सब ल ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। त चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। दक्षिण। सब ला ताली बजाना हे, माता के सेवा हे। कइसे? नवरात्रि भर गाबे तहन वो पार गए। नी बने रे भाई। उसने एक झन, दू झन टूरा रहय गा, जंवारा बोए बर, ओमन गाड़ी बइला म गिन कहाँ, रेती लाने बर। जंवारा बोए बर नी जाथे वो गाड़ी बइला में। हाँ, घांघर बंधा हे अउ दू झन जवान छोकरा मन जाथे खन्नर खन्नर गाड़ी बइला में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिन रेती निकालिन अउ भरिन, अउ भर के जइसे नंदिया ल निकलत रहय, ओतके जुवार दुर्गा माता परीक्षा ले बर डोकरी के रूप धारण कर ली, डोकरी। हाँ, निच्चट डोकरी, माछी झूमत रहय। वो टूरा मन ल रोकिस, "ए बाबू, ए बाबू," कथे, "काय वो?" हाँ, "महूं ल बइठार ले न बेटा, गांव छोड़ देबे।" "नी बने, वहाँ जंवारा बोए बर हे।" "बस्सात हे ते डोकरी ल बइठारबो इहाँ, हमन जंवारा बोए बर रेती लानत हन ते ह। चल जी," किहिस गा। ओ, हे नी, खन्नर खन्नर घांघरा बंधा हे बइला के, अउ गाड़ी में रेती चला हे, अउ दोनों झन जवान टूरा मन चले जात हे। त गा, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, से कहि जात रहय गाड़ी वाला मन, वो रेती चाले रहय ओमन। आघू में दुर्गा मैया छोकरी बन के खड़े होगे, फर्स्ट क्लास। हाँ, सोला सिंगार करे हे, बेग वेग धरे हे, अउ खड़े हे, अउ रुक कहिके नी किहिस त कइसे, अइसे अंगठा ल करिस अइसे। उसने करथे कथे आजकल छोकरी मन। अब पहिली अइसे अंगठा देखा देते नी, तोर मार पड़ जातिस। हमला ठेंगवा देखात हस कहि। आजकल, हव, आजकल अइसे अंगठा देखाथे। उसने करिस तहन, ये बइला नी रुकत रहय, तेला रोके लग गे। होर, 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 होर कहि। रुक, खींच दिस बागन गा। अब बागन खींचिस ना, तब कहे लग गे, "कहाँ जाबे मैडम?" कथे, "अब पास के गांव जाना हे।" आय आप बइठ के अपन सांफी ल जठा दिस वो। अउ वो डोकरी आइस तेला नी बइठारिस। अब ये छोकरी देखिस तहन ओकर बर सांफी जठात। अब ओतका जुवार नी चला हे, वो दुर्गा माता बर रेती हे। कइसे? जवान टूरी ल बइठार डारिन गा छोकरी ल। अउ छोकरी ल बइठारिस तहन, "कहाँ जाबे मैडम?" कहि, "चल," कहि कहत रहय, वो लहुट के देखिस, वो खेदइया उठाइस रहापट अउ दिस गा। "तोला बइठारे हे ना, मारथस," अउ लगाइस ओला। कइसे? आघू में रेती चलत रहे, ओकर डोकरी बन के रहेंव त का नी बइठारे रे? वहाँ मोर बर सांफी जठात हस, मोर जंवारा मत बोबे, नी जे दुहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रगट होगे दुर्गा माता, ये दोनों झन गाड़ी बइला ल उतर गे दाई। आज ले मैं कोनो छोकरी नी बइठारों, जतका डोकरी रही सब ला हॉस्पिटल लेगहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका डोकरी माता हे ना, सबके सेवा करहूं, मोला आशीर्वाद दे। त भाव अच्छा रहना चाहिए भाई। हमन जरूर माता के दरबार में जात हन, जरूर देवी देवता के आशीर्वाद ले बर जात हन, लेकिन भाव ह बने नहीं रही त बनही? त भाव ल अच्छा बना के राखव, भाव अच्छा रथे तब वो चीज के प्राप्ति होही। हव, अउ वहा दे बड़े जान कलाकार माता जी मन झलोक पहुंचे हे। हमन छोटे छोटे रहेन तब एक गाना सुनन, अउ बाजा वाजा झलोक बजान, तेला बजान, तग गली में, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पहिली बाजा वाला मन इच्छा छाए रहय पहिली, तगा, पता ले जा रे, पता ले जा रे, जजा गण कनक, जजा गण। बिहाव बाजा में इच्छा चले अब्बड़, हमर डहर तो मात कर दे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गली में रेंगना हे तीज गाना। हव, आज ओकर दर्शन होगे। हव, बचपन ले सुनत आत रहेन, लेकिन अब आज माता जी के दर्शन होइस हे। हव। एक बार जोरदार कविता दीदी बर ताली के सम्मान होना चाहिए। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका कविता वासनिक जी और उनकी बेटी भी आए हैं, भरथरी प्रस्तुति होगी। हिरकने वासनिक, हिमांशी वासनिक जी, जोरदार तालियों का सम्मान। और गुरुदेव के कार्यक्रम के बाद अतिथि मन के सम्मान कार्यक्रम होही आरती के पश्चात, और ओकर बाद फिर दीदी के कार्यक्रम आप सबके बीच होही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कन्या मन ला तारा अउ मंदोदरी ल कहाँ सौंप दिन? मैं दानव ला। उही ले बाबा तुलसी रामायण में लिख दे, मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम। मैं चैतन्य मंदोदरी नामा। चैतन्य मंदोदरी नामा। चैतन्य मंदोदरी नामा। चैतन्य मंदोदरी नामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मैं दानव के राज में दे दिस दोनों तारा अउ मंदोदरी ला, एके अनहारी डबल रोल। कइसे? रामायण में कई ठन डबल रोल होय। तब तो अमिताभ बच्चन के डॉन फिल्म निकलिस हे, ओकर बबा ल जानतिस ओ। डबल रोल ह कहाँ से? गौतम के, गौतम अउ अहिल्या के कथा सुने हो नी? इंद्र गौतम बने रहिस, डबल रोल होइस ना। आज अउ कथा सुनाय हन, दशरथ ह रावण के रूप धारण करे रहिस हे, डबल रोल। ये दे तारा अउ मंदोदरी, त गा। एक जगह अउ होय रहिस हे, विभीषण के डबल रोल बने रहिस, अहिरावण। राम अउ लक्ष्मण ल पताल लोक चोरा के लेग गे, त वहू का डबल रोल होय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई सब वेद पुराण से ही बनत हे, बिना साक्षी कोई चीज नहीं बनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली बिहान दिन पछतात ले फेर पहुंचिन गा, त मैं दानव के राज में माता मंदोदरी पूजा करे बर जात रहय शिव जी के। हाँ, देख डारिस कथे रे कन्या जीवित हे, टाप ले हाथ ल धरिस अउ मंदोदरी लेगे लग गे। कहाँ? लंकापुरी। अरे घबराती क्यों है, मेरा सोन का परकोटा है। मंदोदरी कथे, ये बड़ा दुष्ट हे दाई, अउ अगर मोला गर्भवती कहि जान डारिस नी, त जियत काट दिही। त सुने रहय मंदोदरी साधु महात्मा करा के रावण अट्टहास करथे, त गर्भ के बालक खसल जाथे। कहे लगे, महाराज, आपके बारे में संत महात्मा बताय, आप अट्टहास करथो त वह पर्वत भसक जथे। अरे शंका है क्या? अइसे कहाथे रावण, शंका है क्या? हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन ये पुष्पा विमान अधर में उड़त हे ना, तेला गंगा के टाप में लेग दे। हाँ, ये मान गे कहि खुश हो गे रावण। अउ गंगा के टाप में उतारिस पुष्पा के यान ला। मंदोदरी गर्भवती रहय ना, त कमर भर पानी में प्रवेश कर लिस ओहा। रावण कथे, "अरे, अतका डर हे?" कथे, "महाराज, ते ओ अट्टहास करथस, ते वहाँ धरती डोलथे ददा, हम पानी में रबोन," किहिस। वो काबर पानी में गे हे, तेला वो जानही बिचारी। गर्भवती रहय ना, अउ अगर गर्भपात हो जही, त जल में बहा जही, मोर प्राण तो बाँच जही। अउ सही में रावण अट्टहास करिस नी, त माता मंदोदरी के गर्भपात हो गे, अउ कच्चा पिंड ह गंगा में बहात हे। माँ मंदोदरी कथे, "माँ, तोला जगत तारनी कथे, आज ये पिंड के ते रक्षा करबे," कहि गंगा में स्नान करिस अउ रावण सन लंकापुरी चले लग गे। ये पिंड बहात बहात गंगा में आत रहय, त तरी में कोन मन नहाथे? उही साधु मन जे मंदोदरी के पालन पोषण करे, गंगा में स्नान करत रहय। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा। ये दे गंगा जगत तारनी, कइसे? तारेच बर आहे। कल कथा सुनत रहे हो ना, भागीरथी नानिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी भी नहाओ गंगा में, चाहे बोरिंग में, कुआं में, तालाब में, टंकी के पानी में नहा, गंगा तो ए का, पाँव पर ले नहा, हे गंगा मैया कहि पाँव पर ले नहा। अब बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। ए दाई एक ददा कहात रहा, कइसे? हाँ। अब माता मन अब्बड़ जुवार ले नहात हो, हमन हरन जल्दी नहवइया, छोकरा मन कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग, अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कहि, वो पचरी के छबना उखड़ जाय। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, अई कइसे लगवा रहे हे या? एड़ी भर म सकबे तोर ददा ल बाँचही वा। वह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आ ना रे, नहाहूँ।" "नी नहान, पिराथे ते आ।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे।" ओकर पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़।" अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में। कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देख के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ जाही, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथो, सी, सी कथो। वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे। अउ का फायदा हे? हे नी? ता सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम खरर। बाहर, वो कचरा छूटे रहे त वो बाहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। त सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, अइसे हो गया। अउ बोजे, गोठियाही ते धार बोहा जे, है नी? अइसन नहीं ददा। हव। अब बोजे बोजे उठ के थूके नहीं जाय बखरी डहर, त कइसे वो लिपत हे तीकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। त सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गाय गोबर से अंगना द्वार लेपन कराओ, है नी? अउ गौरी गणेश, गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे। कइसे? अउ दूसरा गोबर के नहीं बने। बोरहा मत रहे। एकरे सेती पूजा पाठ ह ठिकाना नहीं परत। हिंदू मन के 12 महीना कोई न कोई पूजा। कइसे? हव, पंडित देवता ल बला डारे, सब सामान ल नान डारे। पंडित देवता कथे, "गौरी गणेश बनाए हे वो?" "हाँ, हाँ।" त लइका ल भेजथे, "जात रे गोबर नानबे।" कोन जनी वो भैंसा चोता हे के का हे? गाय गोबर, दूसरा सामान खंग जही त बन जही, गाय गोबर खंगे नहीं त पूजा सफल नहीं। गौ माता के गोबर में ही लक्ष्मी के निवास हे, अउ उही गोबर से ही गौरी गणेश बनथे। कइसे? कन्हार माटी के बना देबे का? नी बने रे भाई, गाय गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर हिंदू धर्म में उही ल पवित्र माने गे हे। बिल्कुल पूजा पाठ होथे त बिल्कुल गाय गोबर से लेपन कर दव, अउ नी ते एको कनी पूजा के पुरतन तो लीप दे, अउ टाइल्स लगा हे त भदभद ले थोरे लीपबे भाई। मारे बा। टाइल्स लगे ते में गोबर ल लीप देना, एको झन नी बांचत दे। त पूजा खोली ल कम से कम गोबर लीप दे, अंगना द्वार ला, तुलसी चौरा कल्ला, पहिली छरा दे माता मन। बेर नी होए रहय, गोबर ल घोरे अउ छरा दे दे, सूर्य के प्रकाश परे नी। हाँ, त अतक सुंदर लागे, वो सूर्य के प्रकाश परे तब ओकर गैस निकले, ओला सूंघन तब बीमारी नष्ट हो। हाँ, हमन पहिली दौरी खेदन, बेलन, दूसरा घर जान, "देन बबा मोला बइठन दे गा बेलन में," कहे। फेर देख, हागही तेल झोंकबे कहा। बइला मन हागही तेल झोंकबे, त मोर तो नानचन हाथ हे, अइसे पेरा धरबे रे, अउ अइसे हागही तहन अइसे, अइसे सिघियाबे, अनहा कन होही, अउ गरम गरम आय गा, अइसे, अइसे करन, ओला सूंघन, कइसे नाक में परे, हाँ, तबियत खुश हो जाय। अब उसने सूंघे चले नहीं मिले, त तो सुगर मुगर होत। बीपी बढ़ाथे, सुगर बढ़ाथे। पहिली के सियान मन ला देखे रहे, बीपी सुगर होत। घामे घाम रेंग दे, तरवा म पसीना छूटे, एक बट्टी पसिया ल पी दे, ठोस रहा। लू लगा सुने रहे, अब के टूरा मन ला, "हाँ, लू लगे हे," कथे, मर, लू नहीं लगी, का लगे? काबर पसिया पियच नहीं हस। पहिली माता मन पसिया पिए, गर्भवती रहे ते मन। हाँ, धक धक, धक धक हो जाय गा, गर्भवती रहे ते मन। जात हस वो? हाँ, वो आन गांव के होही गा, गांव के? आन गांव के, गांव के कथे। हाँ, वो कइसे करबे? आन गांव ला हे, लेगइया मन कहत हो, "चल न वो, पानी कांजी गिर दिही कहीं।" कइसे करबे? सब समस्या त हे, हे नी? हाँ, अब एको कनी अउ रुकव दाई हो, काबर हमर बीच में अउ माता जी मन आहे, ओकरो सुने बर हे, हे नी? हाँ, ले ला पुरोथन तहन फेर। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती रहा ते माता मन धक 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 हो जाय। कई झन पूछे, "कइसे धक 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 लागथे दीदी?" त एको कांवरा नी खाते, पसिया ल पीथंव कहे। एक बटकी पसिया ल निकाले, नून डारे अउ पिए। अउ तोर साथ तुल पियाथस, अउ वो केंवरी लइका ल नी जरही वो पेट भीतरी, अउ जरथे त एती तेती घुसथे लइका मन, "हे भगवान, जरत हे भगवान," कहे। अउ एती तेती जाय तेल दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत हे, कहीं खेलही प्ले ग्राउंड हे, इहाँ खेल मैदान हे का?" ओला जरत हे। अब नी, कहींच नी करे नहीं, तभो गोठियाथे माता मन। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवई च ला नी जानत तब काला खेलही। ता पहिली पसिया पिए माता मन, लइका मन ठोस रहय। कइसे? हाँ, अब तो जूस पियत हे, जूस, आमा जूस, आमा जुड़ी होत हे। बस सही बात हे। अच्छा, गर्मी में ते बइठे हस इहाँ, अउ कथा ल उठ के जाव, आमा जूस ला पी दे। हाँ, ओकर बबा नी बाँचत, तब उतार दिही तोला। ता ये उसने में ते दुबला हो हे। ता गा, भानु प्रताप में कथा चलत रहय, तुंहर गांव होत तइसने। भानु प्रताप में पूरा चक्का जाम, पूरा पुलिस लग गे, वो मेन रोड जाम हो गे, वहाँ सांसद आके बइठ गे, कथा चलने दो, जो होगा वो गाड़ी उधर से घुमाओ कहि दिस। अउ सांसद भोजराज नाग बइठे, अउ पूरा चक्का जाम, पुलिस वाला मन पूरा ड्यूटी, कथा चलत हे, गर्मी के दिन हे, अउ पसीना इसने छूटी तहान, अउ बड़े-बड़े सेठ रहय ते मन आमा जूस ल नान दिन गा, अब मैं त नी पियंव। शरीर में गर्मी हे, बजात हे, इससे आमा जूस ला पी दिस, ए डहर जुड़ा गे। हाव, कीर्तन ले गेन तहान। ता गा, के घांव होगे, झन पूछ महाराज हो। ता गा, तब अइसन भी नहीं भई, वो मिलतेच हे कहिके गड़बड़ हो जाथे हो। हर चीज ला संयम, परदेस काटत हन, त संयम से। हमला ते दूध देबे त नी पियन, तोर पाँव परत हन, ददा ते पी ले। हव, काबर हमला रोज बोलना हे, हैं? अइसने सादा भोजन पात हन, मिर्चा अउ नून खात हन, तेमे ते गति हे, अउ दरिद्री के मारे खाबे त बाँचबे। साधन करना पड़ही। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधन रही ते कलाकारी करही, अउ साधन ल नी समझही नहीं, वो नी सकय कलाकारी करे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर, वो पीन बोहात आत रहय, तेला साधु मन के एक झन गला मरोई होगे गा। साधु कथे, "अरे, ये काकर पीन ए?" "काकरो होय, गंगा म तो आत हे का? अउ ये पके नहीं, एक काम करो, ये पीन के रक्षा कर देव।" त एक ठन हड़िया म ओला भर दीन अउ मंत्र अभिमंत्रित कर दीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी म भर दे हे ओला, अउ वो पक जाय कहिके मंत्र अभिमंत्रित करिन। ओतके जुवार रावण के दू झन दूत मन आइन। हाँ, साधु मन ल कथे, "हमन त्रिलोक विजेता रावण के दूत अन, अउ टैक्स दो।" साधु मन कथे, "हमन का टैक्स देबो दादा? दुनिया ल दान करत हे, मैं यज्ञ हवन करत हन, अउ हमन का टैक्स देबो?" "नी देव।" चकाचक हाथ ल गोंद दिन साधु मन के, अउ लहू झोंको रे, टैक्स लेगबोन किहिन। त कामे झोंकन, उही हंडिया म झोंक दिस, जे हंडिया म पिंड रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के लहू अउ कच्चा पिंड हे, एक हंडिया लहू ल भरिन, साधु मन क्रोध हो गे, "रे दुष्ट रावण, ते टैक्स वसूल करे बर साधु के रक्त लेगत हस, जा मेरा श्राप है, ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडिया ल धर के गिन गा, रावण कथे, "काय रे, टैक्स है?" "शाबाश," कहा, "शाबाश नहीं, श्राप दे।" कइसे? "ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" रावण कथे, "मोर विनाश करे बर नाने हो, रोगहा हो।" कइसे? चार ब्रह्म ऋषि श्राप दे, तीन जनम होगे राक्षस बनत हंव। कइसे? कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नहीं पात हंव। अउ श्राप ला नानत हव। कइसे करबो? कथे, "एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव," किहिस। त रावण अउ जनक के नी पटे, दोनों झन शिव जी के चेला हे। अब एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे जनक करा। जनक बड़ा ज्ञानी हे। हव, हार गे त प्रतिशोध ले बर ये हंडिया ल ओकरे राज में गड़ा दव। अउ गड़ा देहू त ओकरे विनाश होही। श्राप तोला मिले हे, ओकर थोरे विनाश होही। अउ जइसे हंडी ल गड़ाइस हे, त संत महात्मा के रक्त हे। धर्म आदमी के नी, रक्त ह धरती में नी गिरना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु महात्मा के रक्त हे, कच्चा पिंड, हंडिया ल गड़ा दिन, आगे समय बीतिस नहीं त 12 साल ले दुकाल पड़ गे। काकर राज में? जनक के राज में। त गा, अरे 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल होगे, पानी के बूंद नी गिरिस, अन्न के दाना नी होय, कइसे करंव? जनक कथे, ये राजकोष में जतका धन हे तेकर उपयोग करव, इहिंचे भोजन पाव, इहिंचे भजन करव। तब 12-12 साल जनता ल पोसना कोई मामूली बात हे? जनक जी 12 साल के बाद शिव जी कर पहुंच गे, महाराज, अन्न के दाना नी होय हे, पानी गिरे नहीं हे, कइसे जनता ल पोसंव? एक काम कर जनक, तोला नांगर फांदे लागही, नांगर। त अदरा भुइयां म कइसे नांगर? अरे गड़े त मत गड़े, ते नांगर तो फांद। त कइसने नांगर महाराज? करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा जोड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगुवा नगरिया ते रबे, अउ पाछू म गांव के मन रही। शिव जी का आदेश हे गा, उही भर्री म नांगर फांद दीन, जे भर्री म हंडिया गड़े। नांगर चले जात हे, नांगर के नास में हंडी फंस गे, बइला तिरिस नी त हंडी निकल गे। गांव के मन पछुआ रहते मन अगवा अगवा रे, हंडा निकल गे कहे। हाँ, अरे खोलन तो दे रे भइया। अब जइसे खोलिस नी तो दिव्य प्रकाश, काकरो आँखी नी दिखत ददा, आँखी चौंधिया गे। जनक जी समझ गे बस, इही कारण हे शिव जी नांगर फांदे ल कहे रहिते। हाथ जोड़ ली जनक जी कथे, कोई भी, हाँ, शक्ति होबे त मोला दर्शन दे भई। तब तो सोन के सिंहासन में कुमारी अवस्था में प्रगट हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में। कइसे? जनक जी कथे, मोला कन्या रूप में प्राप्त हो माँ, नानचन लइका बन जा, मोला देना थे। तग मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या रूप में जनक जी ल प्राप्त होगे। सीता के बेरा हे त सतानंद महाराज, अहिल्या अउ गौतम के ओकर बेटा हे, जे जनक के राजगुरु हे, उही ओकर नामकरण कर दिस। एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही।